अस्सलामुअलैकुम दोस्तों, मेरा नाम है मोहम्मद साइम एंड वेलकम टू माय यूट्यूब चैनल। दोस्तों, आज के दौर की सबसे जदीद इजादात की बात करें तो बेलाशुबा उनमें एयरप्लेन भी शामिल है। जहाज़ एक ऐसी इजाद है जिससे लाखों किलोमीटर का सफ़र सिर्फ चंद घंटों में ही तय हो जाता है। दोस्तों, इसी जहाज़ में एक ब्लैक बॉक्स भी होता है जिसमें पायलट्स की सारी बातें रिकॉर्ड हो रही होती हैं। अगर जहाज़ क्रैश भी हो जाए तो ये बॉक्स महफूज रहता है। आज की इस वीडियो में मैं आपको जहाज़ों के क्रैश होने से पहले पायलट्स के कहे हुए चंद मशहूर आखिरी अल्फाज के मुतालिक बताऊंगा जो दुनिया भर में मशहूर हो गए। वीडियो में आगे बढ़ने से पहले अगर आप मेरे चैनल पर नए हैं तो मेरे चैनल को सब्सक्राइब कर दें और साथ मौजूद बेल के आइकन को लाजमी दबा दें ताकि आपको ऐसी दिलचस्प और मालूमाती वीडियोस देखने को मिल सकें। जापान एयरलाइंस फ़्लाइट 123। दोस्तों, ये अफसोसनाक हादसा तारीख का दूसरा बड़ा जहाज़ का हादसा था। दोस्तों, इस हादसे में 500 से ज़्यादा लोग मारे गए थे। ये हादसा 12 अगस्त 1985 को पेश आया था जब ये जहाज़ जापान के शहर टोक्यो से ओसाका की तरफ सफ़र कर रहा था। ये जहाज़ उड़ान भरने के 12 मिनट बाद ही पहाड़ों से टकराकर तबाह हो गया था। इस जहाज़ में 524 लोग सवार थे, जिनमें से सिर्फ 4 लोग ही जिंदा बच सके थे। क्रैश होने से पहले पायलट्स को इस बात का अंदाज़ा हो गया था कि अब उनका बचना नामुमकिन है। पायलट्स बार बार पावर कह रहे थे। फिर पायलट ने कहा कि मैं कोशिश कर रहा हूँ, लेकिन इस जहाज़ का एक इंजन बंद हो जाएगा। दोस्तों, यही अल्फाज उसके आखिरी अल्फाज थे। इसके बाद जहाज़ क्रैश हो गया था और 520 लोग मारे गए थे। इसी जहाज़ में 7 साल पहले एक फॉल्ट आया था जिसको ठीक नहीं किया गया था। उसका खमियाजा आखिरकार इनको भुगतना पड़ा। पोलिश एयरलाइंस फ़्लाइट 5055। दोस्तों, 9 मई 1987 को ये जहाज़ पोलैंड से न्यूयॉर्क सिटी की तरफ सफ़र कर रहा था। इसमें 183 लोग सवार थे। ये रात का वक्त था जब जहाज़ पोलैंड के शहर वारसा के जंगलात के ऊपर उड़ रहा था। जहाज़ के एक इंजन में अचानक आग लग गई और ज़ोरदार धमाका हुआ। इस धमाके के बाद आग ने पूरे जहाज़ को लपेट में ले लिया। ये आग इतनी शदीद थी कि पायलट जहाज़ को संभाल ही नहीं सके। जहाज़ के कैप्टन को इस बात का अंदाज़ा हो गया था कि ये उसकी ज़िंदगी के आखिरी सेकंड्स हैं। उसने अपने आखिरी अल्फाज पुरसकून होकर कहे। उसने कहा, गुड नाइट, गुड बाय, वी आर डाइंग, यानी शब बखैर, अलविदा, हम मर रहे हैं। बस इसके बाद जहाज़ जंगल में गिरकर तबाह हो गया। इसमें मौजूद तमाम लोग मारे गए थे। ये हादसा पोलैंड की तारीख का सबसे बड़ा हादसा था। पैसिफिक साउथ वेस्ट फ़्लाइट 182। दोस्तों, 25 सितंबर 1978 को पेश आने वाला ये हादसा कैलिफोर्निया की तारीख का सबसे बड़ा हादसा है। दोस्तों, ये जहाज़ कैलिफोर्निया से सैन डिगो की तरफ रवाना था। इसमें 128 मुसाफिर सवार थे और 7 क्रू को मिलाकर ये 135 लोग थे जो इस जहाज़ में मौजूद थे। जहाज़ मामूल के मुताबिक उड़ रहा था। न तो इसके इंजन में कोई ख़राबी थी और न ही कोई मौसम ख़राब था। अचानक जहाज़ के पायलट्स को एयर ट्रैफिक कंट्रोलर की तरफ से एक इतला मिली। उन्होंने कहा कि आपके आसपास एक सेस्ना नामी छोटा जहाज़ उड़ रहा है। पायलट्स ये सुनकर बहुत परेशान हो गए क्योंकि वो नहीं जानते थे कि वो जहाज़ उनके कितना दूर उड़ रहा है। ये सेस्ना जहाज़ इनके बिल्कुल नीचे और सामने की तरफ उड़ रहा था और फिर वहीं हुआ जिसका डर था। एयरपोर्ट करीब था। पायलट्स ने इस जहाज़ को लैंड करने के लिए नीचे की तरफ किया, लेकिन ये जहाज़ हवा में ही सेस्ना जहाज़ से टकरा गया। दोनों जहाज़ों के हवा में ही टुकड़े टुकड़े हो गए थे। दोनों जहाज़ों में कुल मिलाकर 144 लोग मारे गए थे। पैसिफिक साउथ वेस्ट के पायलट के आखिरी अल्फाज ब्लैक बॉक्स में रिकॉर्ड हो रहे थे। इसके आखिरी अल्फाज इंतहाई इमोशनल थे। इसने कहा, वी आर हिट, दिस इज़ इट, मॉम आई लव यू, यानी हम टकरा गए, सब ख़त्म हो गया, माँ मैं तुमसे प्यार करता हूँ। पायलट की अपनी माँ के लिए ये आखिरी अल्फाज आज भी याद किए जाते हैं।
اٹلانٹک ساؤتھ ایسٹ ایئر لائنز فلائٹ 529۔ دوستو 21 اگست 1995 کو یہ جہاز 29 لوگوں کو لے کر امریکہ کے شہر گلف پورٹ کی طرف سفر کر رہا تھا۔ جب یہ جہاز 18,000 فٹ کی بلندی پر پہنچا تو اس کے مسافروں کو ایک زوردار دھماکے کی آواز سنائی دی۔ اصل میں اس جہاز کا ایک انجن بند ہو گیا۔ ویسے تو جہاز ایک انجن کے ساتھ بھی اڑ سکتے ہیں، لیکن یہ جہاز نیچے کی طرف جانا شروع ہو گیا۔ پائلٹس کو اندازہ ہو گیا تھا کہ ان کے پاس زیادہ وقت نہیں ہے، لہٰذا وہ ایسی جگہ ڈھونڈنے لگے جہاں جہاز کو سیفلی اتارا جا سکے۔ انہیں ایک کھلا میدان مل گیا جہاں وہ جہاز اتار سکتے تھے۔ خوش قسمتی سے انہوں نے اس جہاز کو آسانی سے لینڈ کروا لیا، لیکن اس جہاز میں موجود آکسیجن سلنڈر پھٹ گیا، جس کے باعث جہاز میں آگ لگ گئی اور 9 مسافر بھی مارے گئے۔ جب یہ جہاز نیچے اتر رہا تھا تو اس کے پائلٹ کے آخری الفاظ یہ تھے: "Tell my wife Amy that I love her"، یعنی میری بیوی ایمی کو بتا دینا میں اس سے پیار کرتا ہوں۔ لیکن دوستو خوش قسمتی سے یہ پائلٹ بچ گیا تھا، لیکن اس کو اس بات کا اندازہ نہیں تھا کہ وہ بچ جائے گا۔ کورین ایئر لائنز فلائٹ 801۔ دوستو یہ بدقسمت جہاز 6 اگست 1997 کو ساؤتھ کوریا سے گوام کی طرف سفر کر رہا تھا۔ اس میں 254 لوگ سوار تھے۔ ویسے تو پورا سفر بڑے اطمینان سے گزرا تھا۔ اس میں تھوڑی سی پرابلم آئی، لیکن کوئی زیادہ مسئلہ نہیں ہوا۔ مسئلہ تب ہوا جب یہ جہاز لینڈ کرنے والا تھا۔ اس وقت گوام میں شدید بارش ہو رہی تھی۔ شدید دھند کی وجہ سے پائلٹس کو سمجھ نہیں آ رہا تھا کہ کیا کیا جائے۔ انہوں نے جہاز اتارنے کی کوشش کی، لیکن جہاز رن وے سے بہت دور جا کر پہاڑوں سے ٹکرا کر تباہ ہو گیا۔ اس حادثے میں 229 لوگ مارے گئے تھے اور 24 لوگ ہی زندہ بچ سکے تھے۔ ان لوگوں کا کہنا تھا کہ یہ حادثہ اتنا جلدی ہوا کہ مسافروں کو چیخنے کی بھی مہلت نہیں ملی۔ دوستو اس حادثے میں ایئر ٹریفک کنٹرولر کے الفاظ مشہور ہو گئے تھے، کیونکہ جب جہاز کریش ہوا تو یہ پائلٹس کے ساتھ رابطے میں تھا۔ جب اسے پائلٹس کی آواز آنا بند ہو گئی تو اس نے غم میں کہا: "Well, he must have crashed then"، یعنی یہ جہاز یقیناً تباہ ہو گیا ہوگا۔ دوستو اب بات کرتے ہیں آج کی آخری ایئر پلین کریش سٹوری کے بارے میں۔ دوستو کچھ پائلٹس ایسے بھی ہوتے ہیں جو اپنے آخری وقت میں اللہ تعالیٰ کو یاد کرتے ہیں۔ ایسا ہی واقعہ 28 دسمبر 2014 میں پیش آیا تھا، جب ایئر ایشیا کی ایک فلائٹ انڈونیشیا سے سنگاپور کی طرف جا رہی تھی۔ اچانک موسم شدید خراب ہو گیا۔ اس وقت یہ جہاز جاوا سمندر کے اوپر اڑ رہا تھا۔ شدید موسم کی خرابی کے باعث پائلٹس جہاز کو کنٹرول ہی نہیں کر پا رہے تھے۔ یہ جہاز سمندر میں گر کر تباہ ہو گیا۔ بعد میں جہاز کے بلیک باکس کو سمندر سے ریکور کر لیا گیا اور پائلٹ کے آخری الفاظ سنے گئے۔ پائلٹ زور زور سے ایک ہی لفظ کہہ رہے تھے کہ اللہ اکبر، اللہ اکبر، یعنی اللہ از دا گریٹسٹ۔ دوستو یہ تھی ہماری آج کی ایک دلچسپ ویڈیو۔ اگر ویڈیو پسند آئی ہو تو اسے لائک کریں، شیئر کریں۔ اگلی ویڈیو تک کے لیے اللہ حافظ۔